त संगवारी हो, अभी फिलहाल हमन आए हवन मया देबे मयारू 2 के जो अभी मीटअप चलत हे रायपुर में, वहाँ। तो आप सब झन वीडियो में बने रहिहा, जेकर से आप सब झन ला हमन दिखाबो कि मया देबे मयारू 2 के जो मीटअप हवय, जो कि शहनाई गार्डन में रखे गे हवय। तो आप सब ला पूरा वीडियो में दिखाबो कि कौन कौन आए हे, कौन कौन वहाँ शामिल हवय तेला। तो चलो फिर आप सब झन वीडियो में बने रहो और नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो। तो फिर चलो भाई, आप सब झन ला दिखाबो मया देबे मयारू 2 के पूरा सदस्य ला, पूरा ओखर चहिता ला। तो फिर चलो भाई। तो संगवारी हो, देख सकत हव, मया देदे मयारू 2 के चाहने वाला लोगन ला मीटअप में जो आए हवय और एमा जो हीरो हीरोइन हे, जो कलाकार हे, दर्शक हे, देखइया हे, सुनइया हे, सब झन ला। और अभी जो भीड़ हे भाई, वो देख सकत हव, मया देदे मयारू 2 के। और साथे साथ आटा चक्की मंजुल ठाकुर जी के जो फिल्म हवय, जो कि 13 फरवरी के दिखाए जात हवय, वो देख सकत हव। और अभी फिलहाल आप मन ला ये भी चीज़ दिखात हों। त संगवारी हो, देख सकत ह, फिर अभी और आगे हमन दिखावत हन आप मन ला। और साथे साथ हे संगवारी हो काजल दीदी ह, जो कि आप मन देख सकत ह पूरी तरह से जो यहाँ आए हवय दर्शक, चाहने वाला और मया देदे मयारू 2 के मया प्रीत ला बढ़ाए बर। हेलो, हेलो, हेलो। अब हमर जत्ता भी हमर ये मया देदे मयारू 2। अब मैं हमर मया दे मयारू 2 के जितना भी स्टार। हेलो। और संगवारी हो, आप मन ला दिखात हन हमर छत्तीसगढ़ के सबसे मशहूर और ये रहिसे संगवारी हो मया प्रीत जो पूरा पब्लिक के मिलत हे, मया देदे मयारू 2 के जो फिल्म के जो मीटअप रखे गए हे रायपुर में। और देख सकत हो आप सब झन ला। दे दे। त संगवारी हो, फिर कमेंट में जल्दी जल्दी बताओ, मया देदे मयारू 2 जो फिल्म के जो मीटअप रखे गए हवय रायपुर में शहनाई गार्डन में, वो आप मन ला जो दर्शक दिखाए हो कैसे लगिस, एला कमेंट में जल्दी जल्दी बताहू। और साथ ही साथ भाई कमेंट में बताहू कि कहाँ कहाँ ले देखे हो वीडियो ला।